हाँ, होगी नींद पूरी? होगी। रात में कड़े था? अर मुंह कित तै फुड़वा ल्याया? तन्नै बेरा ना है मेरा ठिकाणा कित सै? बेरा है मन्नै अच्छी ढाल। हाँ, तो ठेका पाओगा? उड़े था, हाँ, रोला होया था एक गेली। उसने मुक्का मारा, मैं उसके दांत ही तोड़ गेरे। दिख रहा है कि इसका मुंह फूट रहा है। तो बकवास ना कर, जाण दे। बकवास भी मैं करूँ सूं। क्यों, दो पैसे कमा ले, घर में काम आवेंगे। आवाज नीची, तेरे घर आला सूं मैं, डांडे ना बिना काम, समझ गया ना? घर वाला सै तो सिर पे चढ़ेगा। फालतू ना बोले, मेरी तो नास नास टूटी है, तेरा पूरा थोबड़ा बिगाड़ गेरूंगा। क्यों, नौकरानी हूँ इस घर की, अक भाज कै आ री हूँ? हाथ लगा कर तो देख, और ये मांगे पीसे दारू पीण खातर फेर दूंगी तन्नै। एक तो तेरे माँ बाप चैन तै जीण कोनी देते, ऊपर तै तेरी सुणो। देख, लड़ाई है अगर थोड़ी देर की, आप ही घुल लिए ने। रही बात पीसे की, पीसे तो देने पड़ेंगे, और कौन देगा? आ गया ना अपनी औकात पे। औकात वाली क्या बात होती इसमें? दारू का नाम आते ही फिर सब किमे भूल जाए तू। हाँ, लेकिन तन्नै ना भूलता फिर भी मैं, फिर तो फिर भी याद रखूं मैं। मन्नै किस तरह भूल जाएगा, पीसे तो मैं देऊं हूँ। तो फिर क्या हो गया? शर्म कर ले थोड़ी बहुत, इस घर कानी देख ले, कमा ले किमे। घर कानी देखण लाग रहा हूँ, बाबू कमाण लाग रहा है ना बहुत सा अपना। कमा है बाबू? और उसने तो जीना हराम कर रखा है हमारा। तो मैं क्या करूँ इबे? मार गेरूं के बाबू नै, बता दे मैं। मार दे, मरता हो तो, कम से कम मैं तो चैन तै रह लूंगी। हाँ, वो मर जाएगा, उसने फूक्यां में ठा कै, मेरे तो उड़े फांसी हो जाएगी, बढ़िया सै। बढ़िया है, चेड़ो कटेगो सारां को। हाँ तो फिर तू मर जा, फिर तू खा ले फांसी, मन्नै चढ़ाण लाग री। मैं मर जाऊंगी ना, दिन में तारे दिखेंगे थमने। रहण दे ने, कितने तारे दिखे। वो तो इस आसमान में जरा तारे तारे दिखेंगे। मैं न्यू कह रही हूँ, सुबह पहले मेरा माथा खराब तो करे मत ना, चाय चुय पीनी है तो पी ले। चाय पीऊंगा ना तो रात वाला थोड़ा नशा बच रहा, वो उतर जाएगा। एक काम कर, 500 रुपये दे दे एक बार। के करेगा? क्या करया करूं, तन्नै बेरा सै। मूत पी कै आओगा सुबह पहले फिर? अरे ना, उड़ै सट्टा में लगा दूंगा, 500 के 10,000 रुपये मिलेंगे, 5000 दे दूंगा तेरे ताईं, 5000 मैं रख लूंगा। कोना चाहिए मन्नै, न्यू ही कह कह के ले जाओ सो हर बार, सारे रुपये हार आओ सो, शर्म आवे तन्नै? स्याणी, एक मौका और बस, देख ले, लास्ट बार, तेरी कसम, जे इब का हार गया ना। मेरी कसम ना खाओ झूठी, मन्नै मार के छोड़ेगा तू। तू किते ना मरे, तन्नै तो कदे ना मरण दूं मैं। अरे तू मर जाएगी तो ये नूतपा तेरे प्राण वापस ले आऊंगा मैं। बस, होगी खत्म। बस, क्या था इसमें? 500 रुपया तो मरण की बात कर लेगी। किसी अपना बाप धोरै ले ले ना। तन्नै बेरा सै, पिलसण मिलेगी जिब देगा। इतना कितना देगा? तो पिलसण आ रही है गुग्गा, काल ले आया पिलसण जाके ना। काल ले आया? तो कोई ना, शाम नै आऊंगा ना, पीसे ले लूंगा। ये तो बाबू सै कोनी, खेत में जा रहा होगा। तो मेरे कन भी कोना रपिये। देख स्याणी, या बात ना कह, मैं तेरे कह दिया तो शाम नै 5000 रुपये मिल जाएं। और ना मिले तो? प्रॉमिस यार। और ना मिले तो? प्रॉमिस। पक्का? हाँ। ठीक है ना? जल्दी लेके। आ जा भीतर नै, मर ले, चाय पी ले पहले, फिर चला जी। चाय ना पीऊं, नाट्या था। चलो बढ़िया है, 500 रुपये के हाथ तो भर ले, 5000 बने 10,000, शाम की शाम देखां। ल्या दे ना यार, रसोई में ना पड़ी रहे। खेलो, के बात है, किलो बात सीरियस है? अरे भाई, बीमार हो रहा सूं कई दिन का। बीमार हो रहा सै? और? तू कौन सी माटी का बण रहा, मतलब, न्यू तो बता दे। खसम इतने जुल्म तू ओटण लाग रहा, के सोच रखी तने? मरणा ओट रख्या सै के? तू बोलना छोड़, पता ना कौन है भाई तेरे ते। अब तेरे घर का छोरा के कर रहा सै? नरसिंह, घर नै बता दी ना, बड्डा छोरा का दिमाग बहुत है भाई, तन्नै बेरा सै, छोला सै वो। और भाई किते हाथ पाथ तोड़ देगा इस छोरा का, किते मर जाएगा यो। भाई। और फिर यो गाम भी न्यू कह देगा, किन्ने को सिवान कोनी हुई, आपस में दोनों बालक कट के मर गए। अरे भाई, जिद्दे कहूँ सूं, कौन सी माटी का बण रहा सै तू? मतलब तू जुल्म ओटे ज्यादा अपने ऊपर। तेरी घरआली का क्या हाल कर रख्या दिखे सै, हैं? ले तू थोड़ी बहुत बार बाहर ना हांड फिर ले सै, चाल जा काम, और बाकी तो लिकड़े रे बूढ़ी। क्यों खराब माटी करवा रखी सै भाई? मेरी मान लो ना, तो भाई बता दे उस छोरे तै। कम से कम आके इसने और की बनाती तो समझा सके सै। इसके सुसरे का आ के रहा पा नीचे, तो ये समझता है कोनी क्या है की। बेरा है नरसिंह, किसी औलाद पैदा होगी, किसी औध होगी रे। न्यू सोची थी बुढ़ापा में ना सुख तै रोटी मिलेंगी भाई। भाई। इसी खराब माटी होगी, इसी तो कोई डांगरां की भी कोनी। यो तो सदा तै होंदी आई है। बड़े बूढ़े कहा नहीं कहा के, किसे का तो जाम जा, किसे का आ जा। तेरे तो जाम भी इसा गया यो, और आ भी इसी गई। जिद्दे कहूँ सूं भाई, कर दे फोन छोरे धोरे, आके समझा देगा वो। अरे किमे तो राह घाट लिकड़ेगा, क्यों आधी मौत मरो सो दोनों? ठीक है नरसिंह भाई, नंबर पर्ची पर तो दिख रहा सै, तू मिलाइए, दिखा फोन। भाई, मेरे तै दे दी वा पर्ची, मैं मिला दूंगा, मैं कह दूंगा उस छोरे तै, अर वो छोरा इसा ना सै, उन्नै बेरा पाट के भाज्या आवैगा। क्यों अपणी खराब माटी करवा राखी थमनै बुढ़ापा में रे? आज तो नरसिंह जमा आसे कोन्या भाई। चल, मैं दिवा ल्याऊं दवाई दुई, किमे लेणी सै तो। पीसे कोन्या नरसिंह, पिलसण मिलेगी जिब ल्याऊंगा भाई। अरे बावळा, इब जीवां सां यार, पड़ोसी साथ के हो गया, याराना अच्छा अपणा, यो रिंगट ना संभालै, तुम्हारा तो फर्ज बणै थोड़ा बहुत। चल, मैं दिवा दूंगा दवाई तन्नै। नरसिंह, दवाई दुवा दी ना, छोरा घर तै काढैगा, न्यू कह देगा नरसिंह धोरै चल्या जा। कड़ा भाई, तेरे पर बोझ हो जाएगा, मैं भी चल लूंगा तो। भाई, मन्नै किमे बोझ कोनी लागै, ठीक है, जब थमनै न्यूए सोच राखी सै हमनै मरणा सै, तो रोज क्यों घुट घुट के मरो सो? एक के दिन गोली खा ल्यो दोनों धणी बीर, कम से कम चैन तै मर तो ल्योगे। ये रोज तीन तीन मरण लाग रहे, इसतै तो बच जाओगे। ठीक है नरसिंह, इसी औलाद तै अच्छा मन्नै राम ठा ले ना, वो ठीक। तो फिर भी तेरे समझ में नहीं आती, मैं समझाऊं हूँ। भाई। ले वो पर्ची मेरे तै दिए, चाल पहले तू दवाई लिया अपणी। चल, पैसे पूसे सुसरे आ जाएंगे, आओगे तो आ जाएंगे, ना आओगे तो टाल हो जाएगी। भाई, पिलसण मिलेगी ना, तेरे सारे पीसे दे दूंगा। मैं पैसे कहूँ हूँ तन्नै, देही ठीक रहेगी ना माणस की, सब किमे आप हो जाया करे। और पैसा कोई माई बाप कोन्या, अक ले इस पैसे तै सब किमे चालै सै। यो समाज, भाईचारा, यारी दोस्ती भी किमे चीज होया करे। साची कहा कर भाई, भाईचारा तो भाईचारा ही हो सै। हाँ, बस तो फिर। भाईचारा की कदे बिगाड़नी नहीं चाहिए रे। जिंदगी में नहीं बिगाड़नी चाहिए भाईचारे तै तो। यारे प्यारे हो सैं दो दिन के, और यो भाईचारा, समाज, अपणा घर परिवार, यो हो सै जन्म जन्म का। ठीक है सै भाई। ठीक है, चल। राजी हो सै तो। आज मैं दिवा के ल्याऊंगा दवाई तो। चल तो भाई। तू आड़ै के करण आई है? हाय बेटी, घेर का काम करके आई सूं। रोटी टुका नहीं खाऊंगी, माड़ी चा पीऊंगी, हार गई। तेरे तै कितनी बार कह राखी है, तन्नै टूक चाहिए, चाय चाहिए, तेरै सब किमे आड़ै मिल जाएगा, तन्नै आड़ै घर नै आणे की जरूरत कोनी, तन्नै पड़ी रहा कर आड़ै घेर नै। बेटी, घर सै मेरा, घर नै तो आऊंगी। तेरा घर कोनी है बे, बेटा बहुआं का घर हो रहा है, अच्छी कोनी लगती ढांती। तो बेटी, कितनी बार कर दी तन्नै, तू ना तो चाह की घूंट लेके आई। फिर बिना चाय मरै है तू? तो बेटी, काम करूँ सूं, बूढ़े हाड हो रे सैं, हार जा सूं, चाह की घूंट तो चाहिए। काम करे, इसी बात करे, कौन काम कोनी करे? और कितना काम करे तू? दो भैंस है, उनका काम ही कोनी होंदा तेरे तै। बेटी, गोबर गेर के आई, ठाड़ बुहार के आई, गोबर थाप के आई, भैंसां नुहा के बाहर भीतर बांधणी, सारा मैं तो करूँ डांगरां का। 2 घंटा का काम भी कोनी आज ढंग तै करे तो। तो बेटी, मैं के जवान सूं, तू तो गाभरू सै, तू करया कर डांगरां का। हाँ, जवान सै, तेल काढ लो म्हारा, चैन तै रहण ना दियो। बेटी, चैन तो ऐसा, तू तो छाया में तो रह सै। अर किमे काम तो घर घर का ए करणा सै तन्नै तो, मेरे लत्ते धो दिए तन्नै। मैं धोऊंगी लत्ते, जब पहरे तू, प्रेस भी करके दे दूं। तो बेटी, बहू तो करया ही करे सासुआं का काम। मैं न्यू कहूँ माँ, मन्ना मेरा मुंह खुलवावे। तन्नै बेरा है, तन्नै के काम करणा सै, के कोनी करणा। रोजीना की रोजीना क्यों सुणाया करे मेरे कने? तो बेटी सुण। अब और बड़े नै मैं काम बता दे, अच्छी लागूंगी के? ठीक सै, आगे तो कर ले। बर्तन पड़े हैं, न्यू कह, न्यू बर्तन धो ले पहले तू जाके। और फिर ये कपड़े पड़े, मेरे भी पड़े, वे भी धो दिए। बेटी, पर रोटी तो दे दे घाल की। रोटी जब भी मिलेगी, जब सारा घर का काम हो जाएगा। बेरा भी तो लागे, मुंह ठा के आ जाए घर में। नहीं मिल जाती बड़ी, चुपचाप पड़ी तो कोनी रहे। बेटी, तेरे लत्ते मैं धोंदी अच्छी लागूंगी? कोई बाहर तै आ जाएगा तो के कहेगा? सासू के तो बहू धोंदी अच्छी भी लागे। कोई कोनी आवे, गेट के लगा लिए कुंडी और आराम तै भीतर नै धो लिए, ठीक सै, तमाशा करने की जरूरत कोन्या। और जो जानबूझ के गांव में तमाशा दिखावे तो बेशक दिखा। ठीक सै बेटी। ठीक सै बेटी, ठीक सै बेटी। दूंगी मैं तो। शर्म ही कोनी मासो भी। न्यू ना अपणा मन तै किमे काम कर लो, मन्नै भुगवाणा जरूरी सै। सारे दिन भुगवा भुगवा मेरे सिर में दर्द कर दे सै। ले सर, जब भी मगरमच्छ के आंसू काढ के तैयार हो जाए सै। न्यू भी तो दिखाओ दुनिया नै, हम कितने बुरे सां, हम तो इनका ध्यान ही कोनी रखते। वाह बेटा वाह, के बात है, दिखणा ही बंद हो रहा है के? चाचा, ध्यान में कोनी रहा। हाँ, ध्यान तेरे क्या रहेगा, तेरे तो नशा में ध्यान सै। अरे यो मूत पी के आ रह्या तू, किमे शर्म बच रही सै कोन्या, सारी बेच खाई। इतनी ना पी राखी, इसने तो कहो है, एक पौवा मारा था बस। हाँ, तो दिखण लाग रह्या पौवा, कमावै के सै, मन्नै तो बता दे। हैं? के? बीड़ी मैं चाहता है कोन्या पींदा, मैं तेरे घर आला होया हुई साथ पीवे सके। चाचा, सोच समझ के बोल, के बोलना रहा है, क्यों मारेगा तू मेरा? तेरा नाज खाऊं मैं? अरे मेरा नाज तो ना खांदा, अरे तेरे माँ बाप की के खराब माटी कर राखी सै रे? अब आगे जाए, बीड़ी चास लूं। मैं ऐसा अगड़ूंगा, तेरा दो मारूंगा मैं। ओ चाचा, शर्म बताऊंगा एक हाथ का। बताऊंगा। डीएसपी लग रहा है मेरे ऊपर तू, क्यों भौंका मेरे के लिए? भाई, तन्नै सही तरह भलाई की कहूँ सूं। ठीक है, वो तेरा भाई आ गया ना, तेरी खाल तारेगा अंदर। देख लूंगा भाई ने भी। अरे जमा ए माटी ले ली के, बूढ़ा बूढ़ी थोड़ी बहुत दवाई तो दिवा ले आया करे। वो मरण नै हो रहे दोनों, के बिगाड़ दिया भाई, उनने के कसूर कर राख्या सै? किम्मे गोली ना लाग रही, के हो रहा उनके? हाँ, तेरी ओर ते तो गोली ना लाग रही, तन्नै तो बस यो नशा नशा दिखे, पी के मूतर बन जाए शेर। शेर सूं, बब्बर शेर हूँ मैं तो। हाँ, बब्बर शेर तो जाणूं बेटा, नशा रे कितने बब्बर शेर हो सै। अब तो कितने रुपए पीऊँ मैं? तेरे पास नहीं मांगी ना उसने। मेरे रुपया की कोन्या पींदा, वो तेरा बाप भी किते ते लिया के देता रुपये, तू उसकी छाती पर चढ़ रहा 24 घंटे। मेरा बाप, उस पर लूंगा रुपये, क्या बात है? दादा भाई कितनी जमीन पड़ी सै, उसके एक ना हिस्सा, मेरा भी हिस्सा होगा उसमें। अरे कल तेरा हिस्सा दिखण लग गया, जो थारले काम तेरा बाप करा, वो उसने पहले चाट जा, थम क्या टट्टू चाटो है? उसने जिंदगी जीने का बेरा है ना है। हाँ, जिंदगी जीने का तन्नै बेरा सै, हाँ। वो तो बावले सै, जो तेरे बरगी औलाद पैदा कर दी, ये लाश घर में बैठा लिया। जिंदगी एक बार मिला करे, काचे काट के जाना चाहिए। हाँ, काचे काट के जाना चाहिए। अरे मेरे लिए औलाद ने देख ले। कैसा है? के जीना है उनका? पहले कॉलेज में पीसे देना है, इब नौकरी वाकरी लगा दी तन्नै, दुनियादारी देखे ना और मैं। तू दुनियादारी देखण लाग रहे, और के देखेंगे इसके बाद है? गुलाम सै। कमा खाना अच्छा हुआ, गुलाम हो गए। हम आजाद पंछी हैं, हम आजाद सो हैं। उड़ांगे हम तो। वाह बेटा वाह, उड़ोगे। जब न्यूए रहा ना, तो तन्नै न्यूए ना बेरा पाटै बुढ़ापा कद होगा, उसतै पहले जा लोगे। अब तो बढ़िया है, जीवांगे तेरे तो खुले जीवां, मरना सारा ना एक दिन। तू मर रहा है चाचा, नहीं बता। अरे बेशरम है, किमे शर्म कर ले, कोई समझावै सै ना, तेरा बुरे की कोना कहंदा, तेरा भला की कहवै सै। अब तो कौन कहे, समझ गया? ब्रह्म ज्ञान दे। उन्हें तेरी माँ ने, उन्हें बाबू ने संभाल दे, ना मरेंगे वो बिन मौत है। किम्मे गोली ना लागे। किम्मे गोली ना लागे। मेरे बाबू तेरे तो फालतू मेरी माँ जी होगी। उनका इतना होनहार लड़का जो है। अरे जी लिए वो तो के बेरा की ढाल जीने लाग रहे, तो तेरे बरगी औलाद जिसका हो जाए, वो जीवे भी सके। तो तीन तीन मरण लाग रहे। तो लिए। घणी सुन ली तेरी बकबक है। तेरा लाग ले। ठीक सै। मालूम का हो गाम खड़ा तमाशा देखा, तेरा दो मारूंगा, कई ढाल का बगाऊंगा। देख। कदे नहीं सोचता मेरी धोली डाढी हो रही सै तो जिए को ले रहा। थोड़ा उम्र का लिहाज कर रहा हूँ कि मैं नापेगा। ठीक सै ना, नहीं तो इब ना कुड़ी बिठा करूँ मैं। कुड़ी थोड़े। हाँ। कदे कोड़ी बैठाने के चक्कर में हो, ये भाईचारे की शर्म की मारी चुप सूं, ना तो तेरे इतने मार दूंगा, तेरे समझ में भी ना आओगी। हाथ ठाणा तो दूर की बात, तेरी आंखें ना खुलण दूं। फिर नो ले, मैं लगा दूंगा तेरे। बालकां रही ये, खिलौने सैं मेरे आगे ये, समझा? जो काम तू कर रहा है, कदे के कर कर छोड़ के, जिद सुधरे साहब भी। हाँ, कदे अपनी जान में करा करदा मैं, करा करदा मैं। तो बेटा, हाँ, तो बस फिर। तेरे ही ढाल में हम पड़ते ना हांडे, कुत्ते मुंह को मूत के ना गए, समझ गया? ये ढाल थारे, देख, थोबड़ा देख, अरे मेरी सुसरी औलाद है। जी, तो ऐसा करे, तेरे धरती पांच चार। एक बार हाथ लगा दे, तन्ने बेरा पड़ जाएगा। तेरे बाप ने मिलण देख, पर उसने हाथ बांध रखे थे, वो एक बार लुका देख, देख लिए। तेरे तो देवते कुत्ते हांडे। खेत में पड़ा है, पानी लगाण लाग रहा था, मिला। यो तो न्यू शुक्र मना अक मैं समझाण का उस आ रहा था, जो और दिमाग ता रहा हूँ, तेरे इतना सुधार दियो। देख्या हूँ रिंगटा का काम, तो खिल्लो की के खराब माटी कर राखी सै, बीमार हो रहा, दवाई दिवाण जोगा भी कोनी। फिर तू ले जा डॉक्टर के, तन्नै बेरा कोनी उनका, हैं? कोई आज के कर रहे हैं? बिरान माटी करके धर राखी उनने। दवाई दिवा के उसने खिल्लू ने तो घर ने छोड़ के आया था, अर इतना उड़ान लग गया, वो नवाब है, रास्ता मिल गया। फिर दो चार धर के नहीं आया? अरे धन नवाब तो शर्म मारे सै, तड़के लोग न्यू कह देंगे कि वो तो बीमार पड़ी सारी, यो अपना हक जतान लग रहा है इस पे। फिर के बात होगी? लोगां ने तो ऊं भी कहनी सै, ना करेगा जब न्यू नहीं कह देंगे, अक देख ले भाई सै, पड़ोसी सै, किम्मे भी सै, हैं? यार, इसी भी औलाद है अगर मेरी इसी है अगर आजकल। अरे तेरा ठीक सै तो न्यू ना सोचे, सारे देश में ठीक सै। आजकल न्यू सोच ले के बालक इसे पैदा होण लग गए। और वो बूढ़ा बूढ़ी भी तो काम के कोन्या। सही पूछो तो खिन्नू आगे रो लिया मैं। अरे तू तेरे बल्ला छोरे ने बुला ले भाई, उसके धोरै बेरा पहुंचा दे ना। वो आंदे इसने तोड़ेगा, यो ए खराब माटी करे, इसकी चिंता भी करे सै। न्यू ना कहवै, या बात तो मैं उसने भी रो आई, उसते भी समझा ली मन्ने। मैं कहा, बेबे, कै तो हो जा ऊपर तले की, ठीक है, कै तो गद ले अर गद दे, और ना डरण की जरूरत ना है, ना अपणा छोरा धोरै चली जा, पर या भी तो नाड़ ना मोड़ती। वा ए तो बीमारी, मन्ने कही जी, खिन्नू भी नाट ग्या, न्यू बोल्या, भाई रहण दे, फोन मन्या करे, वो छोरा आंदे इनके हाथ पां तोड़ देगा। इब इनका गेला इसी भूंडी करे ना, ना तो जी लागता, सारे दिन कलेश रहवै सै, हाय, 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 मारण की है ना, मार आड़े ते भी सुणै है। बता के करां, इस ठा के इनकी रिपोर्ट दे दे ना साळां की। अरे रिपोर्ट, रिपोर्ट ना, फेर मन्ने बीच में पड़ना पड़ेगा। पड़ जा, मर जाइए तू, देखी जागी। मेरे तो जी में इसी आ रही है, लेके एक दिन घेसड़ा और छोरे के टांगां तोड़ के गेर दी, पड़े रहेगा छोरा घर में। देखिए ना, अरे न्यू पैदा करे हैं माँ बाप इसे दिन खातर के। जुल्म की बात तो या सै, वो छोरा तो डूबे रहा सै, वो बहू उसते भी बात डूब रही है। तो छोरा गेला होया करे बहू तो, अरे बा छोड़ू कुत्ते के ताण कूद्या करे, ज्यूकर वा कूदण लागी, और शक्ल देखी सै उसकी, ए भगवान, उल्टी पड़ जा उस बहू ने देख के। रोटी को भावै ना, मेरे हो ना तो कोणियां तले ल्यूं मेरी सुसरी ने, कुतिया ने, हैं? कौन है? बूढ़ी लुगाई का उसने बांस बजा रख्या है। कोन्या वा भी काम की, ना वा काम की होती, बहू कर जा के। और 70 बर मन्ने खिन्नू तो कह ली, माँ भाई करना होए काम चालेगा, के तो घेसड़ा ठा ले मार सुसरा गए। इने की लुगाई सबकी भाभी, ठीक है, वा बेचारी माड़े रही मेरे माड़े भाग, सरू तक के मतलब थी इसी, और के मैं पहले तो वा सासू ने को जीण दी ना, फिर या बहू इसी आगी, ये भी तो मतलब बेचारा तो बाहर ही है ना। सारी जिस कहा करें, जिस इंसान ने शुरू ते सुख नहीं हो ना, उन्हें आखिर ते भी सुख ना हो। वो कह दे 12 साल में कुरड़ी की बावड़, कित्ते के महीना बावड़ता। भागवान सुख तो हो जाए कि मैं खुद ने भी करना पड़े सै। कई से हो गए दोनों, ना खिन्नू बोले, ना वो बोले, इन्हें एज भी तावली पावसा इनका। अरे बालक सै, तन्ने ना बेरा सै। इसे बालक ने चूल्हा में दे दे सुसरा। माँ की ममता इसी हो सै, पूत को पत्थर हो जाया करे, माँ तो नहीं होया जाता कुमाता। और तो समझ इस बात ने, तो के कितना कसव है? नू तो देख ले कितना कसव है। मैं तो कहूँ धमा भाई, इसका अच्छा तम तिल तिल मरण लाग रे, एक एक सेकंड घुट घुट के मरो, गोली गाली खा के एक एक दिन कट में ले आया अपनी। एक और दो। भगवान ने भी कई बना म्हारे बरगा का और खून पी रख्या है, दुखी कर रखे। एक बार उसने ना खिन्नू ने बढ़िया है डॉक्टर के ले जा, लाग जाएंगे थोड़े बहुत रुपये, देखी जाएगी शाना। न्यू कहा करें, किसी का भला हो जा ना, वो कहा करें ना, अपना भला, सबका भला, और अंत भले का भला। तो बेचारे की जिंदगी। इब तो दिखा लिया। अरे के बात अरे के उनका खिन्नू हल्का जिगरा चल जाए और के। अरे तू छोरे ने समझा नहीं सकता रे कुत्ते रे, हैं? उस रांडी ने समझाऊं माँ मैं? रांडिया हो गया वो एक, ठीक सै। तू उसको धर तो सके है, पांच चार धर दे सुसरे के, हम तो मारते भूंडे लागेंगे, तम तो बराबर के सो। उनका घर का रोला सै, आपां क्यों बीच में बोला? बेटा, बेशक घर का और पड़ोसी भी बराबर गया हूँ। उसका भी तो सै एक भाई है, वो कोनी बोल सकता। वो क्यों रहे सै, अगला फोन तो ना करता उसका तो रे, मन्ने नंबर मांगा था, मेरे ते ना दिया। न्यू कैसे वा उसकी माँ, अक छोरे ती क्यों टेंशन दी? हैं? वो तो सोचे है, भली लुगाई बेचारी। पर भली गेला भला हो रहा है के? न्यू बता दे ना। बाकी इसने अरे मैं जाना एक बहू की रिपोर्ट दिया हूँ, मेरा तो ऐसा जी कर थाना में जाके ना। तू एक काम कर ले, रिपोर्ट दे तो अगले आप पे दे दे, मैं सुलट लूंगा, तू रगड़ दे रहो कि पकड़ के चोटी। बाबू, सारी हाण उल्टी बात सिखाओ मेरी माँ ने। तो होया सारा मेरा, नरसी दवाई दुआ के लिया था, उसके भी पैसे सिर हो गए। पिलसण मिलेगी जिब दे देंगे, देण देंगे जिब ना मिलदी है पिलसण, लहरी हो जा। या बहू तो 1 रुपया भी ना छोड़ दी दवाई खातर, के लेके मैं बरत लिया, कोई मतलब कोनी। जीना हराम कर दिया स्याणा, क्यूकर जीवांगे, के करां? जमा सांस कोनी आवा था। भला हो नरसिंह कानू ल्यारा, पीसा के फूका जिब आदमी चल्या जागा तो। भाईचारा सो तो बड़ी चीज हो सै। और बेचारा इसा मन तो ले गया डॉक्टर का, गल को चढ़ाई डॉक्टर ने, एक तो देखियो हाथ भी सूज गया थोड़ा, फिर चैन हो गया फिर। न्यू देखना है, कितने अच्छे सैं धणी बीर। हाँ। मन्ने भी कही थी वा, बोली, "तम क्यों दुख पा रहे सो, क्यों इतने डरो सो?" फिर माँ करा के, मनु को थी, एक बस बड़ला छोरा धोरै फोन कर दे ना, कि मैं सुध तो ले लेगा अपनी, खामखा मरे जावांगे। अच्छा, मरया बी आच्छा, आया तो के आया? न्यू ए नरसिंह कह था, बोले कितने नीचे खींचोगे दाम, न्यू बता दे, कितना डरोगी छोरे तै? बोले एक दिन तो तन्ने फोन करना पड़ेगा, और फोन करोगे ना, जिब थारी पार पड़ेगी भाई। अर इसे भी बहू बेटे होया करैं, जमाए दया धर्म कोनी। देखे, दोनों भैंसां का सारा काम मैं एकली करूं, तूड़ी गेरण भी कोन जावे, अर दूध की घूंट एक कप भी कोन देवे, चाह देवेगी तो भी आंधी सी दे सै, काम आपां करां, अर देख मौज इनकी हो रही सै। आप ही धंधा धंधा पीटण के बणाए सां, और कोन्या, बस टूक भी ब्यान कुकर दे दे सैं थोड़ी घणी, ना टूक भी ना दे दी सैं दोनों टाइम, और देणा में तो के दे सैं, कुत्ते की ढाळ की देखी जा सैं। हेमलता कहती, बोली, ल्या मन्ने दे नंबर उस छोरे का, मैं करूंगी फोन, अर ना तो ल्या थाना में रिपोर्ट दे के आऊंगी तेरी बहू की। इसने बोले ऐसा जुल्म कर राख्या, खामखा तू आड़ै गोबर में इतना दी पाओगी या जी मान जाएगी। मैं नाटगी बेबे, थाने में देगी, गाम में बदनामी होवेगी। अर जो छोरे धोरे फोन करेगी तो ये आपस में कट कट मर जाएंगे, वो मार करेगा इसने जी तै। आदमी आदमी देखां सब। ये मर्दां कान कोनी हिम्मत इस बहू की, हिम्मत भी अपणे कान ए पड़े सै देखण की इसने। थोड़ा है बात बेरा है। नरसिंह इस आदमी के घर तै काढ ल्याओ भीतर तै। नहीं तो आप ही फद्दू ठहरे सां, आप ही शर्म करां, कदी इसका मार दे, छोरा बोलना है कि ना? डर तो लग गए सै, भाई भाई आपस में लड़दे के अच्छे लग गए। फिर घणी बेशरम लुगाई सै या तो, के बेरा के करवा के छोड़ेगी टिंगर सै। यो देख कदे न्यू ना सोचा कि मेरे माँ बाप सैं, इन्ने जन्म दिया सै। अरे औलाद किस दिन खातर पैदा करी जा सै? माँ बाप ने सुख की जरूरत होया करे बुढ़ापे में। इनके मन में ये बात कोनी आंदी। किसा सुख? इसतै अच्छा ना और तो बालक वो ठीक थे। न्यू तो सबर हो जाए, म्हारे सै कोनी भाई। अनाथ आश्रम में चलण का राह हो जाए यार। ये अनाथ आश्रम में जाण जोगी। अर देख, टिंगर तो वो ही डूबे रहा सै, मुँह मेर दिखाई जा सै। कदे न्यू कोनी, अक ले किते पड़ोसियां के फोन पर फोन करके मेरे माँ बापां की बूझ लूं, तम ठीक सो के ना सो, के जीवो सो के मर गए, के टूक दे सै के ना दे सै। एक बार फोन आया था उसका, फिर जी मन्ने कोनी बताई भाई तंग करे सै। न्यू ही कही भाई ठीक ठाक सै भाई। इब उसने के बेरा फिर किस दशा में सां। न्यू और ती भाज्या आज्या रे। वो तो इसतै घणा ए ठीक छोरा सै। मेरे तो आप कती गोडे रह लिए। वा काल परसों बा मिली थी रोशनी, पूछे थी, बोली, आए कती माड़ी होगी, के बात तने क्यां का दुख आवे सै? इब के बतावां सब ने, अर के ना बतावां, अपणा आप पे शर्म की मारी मरणा पड़े सै। देख कितनी शर्म आवे सै, बतांदी हाण भी खराब माटी भी हो रही है। खराब माटी तो सै, घुट घुट के जीणा हो गया इस घर में। मैं तो ले फिर भी बाहर भीतर हांड्या सूं, दूभर तू हो रही सै आड़ै। 24 घंटे अलर्ट हो गया तेरा। अरे मन्ने न्यू बेरा सै, जब रोशनी आगे दुखड़ा रो दिया, तो वा दसां आगे जाके बताओगी। क्यों? अरे। रोशनी का काम मतलब हुआ रही सै, अर वा म्हारे मजाक बनाओगी। अरे बाबा, कितने जिक्र ना करिए, यो जी हाँ, बरंडा मिल रहा सै ना, इसते भी जावांगे। बरंडा? ना तो। घेर में पड़े रहो सां, कुण बरंडा में बड़न दे सै? आज तो बाजार में चाल के जा रहे सैं, और माला गट्टे खाण में दोनों के दोनों। आप तो कदे न्यू ना जाणे, ले एक सूट मेरी सासू का भी सिमा दूं, ले सर तीसरे दिन झोले भर भर के गाभ्यां के ले आओ सै, बाजार में खा पी आओ सै, किसा पत्थर दिल सै। और छोटा सा था ना यो रविंदर, इतनी चीज दुआ करदा मैं इसने, कांधे बिठा के ले जाया करदा, बोला, "बाबू यो, बाबू यो," और चीज नहीं दुआंदा ना। इतना बाबू तो बात कर लियो, आओ इतना। बाबू राम राम। राम राम बेटा, राम राम। के बता संगो नहीं? ना, ठीक सूं बेटा। फिर माड़े माड़े कुकर बोलो? ना, ठीक सूं। और तू ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक सूं, थारी बताओ। थोड़ी सी न्यू आई सी होगी थी भाई आज। तो फिर? ले ली थी मन्ने हरे पत्ते की गोली। बाबू, ये गोली ना लिया करो, आई घणी हो है। अरे भाई, एक बार पसीना आओ सै इसते। ब्लेड जमा सही हो जा सै। थामने न्यू बेरा है, जब भैंस ने दो गोली दे दे ने, तो वा खड़ी हो जाए बीमार हो तो। और थाम हरे पत्ते की गोली लेण लाग रहे हो, डॉक्टर के जाके बढ़िया चेकअप करवा लो। रविंद्र ने कह दो ले जाएगा। कहूंगा भाई। कोड बिकाओगे? अरे वो बिका था ना तो फिर मैं ना गया डॉक्टर कै भाई। और भाई, ठीक सै तू बेटा? हाँ, मैं तो ठीक सूं। बेटा, खाण पीण का तेरा ध्यान राखी। बाबू, मैं तो ध्यान रहे सै, चिंता थारी सै ना मन्नै। अरे हम भी ठीक सां भाई, इतना सांस आवै सै। और सांस तो चालदे रहेंगे, ये भी हम मरण थोड़ी जाएंगे सामने। भाई, मरणा जीणा के किसे के हाथ में सै। इतना सांस सां भाई, इतना पड़े रहवांगे। और सेवा पाणी ठीक हो रही है ना भाई? हाँ, सेवा पाणी बेटा बढ़िया हो रही सै। अच्छा, ये थू घोटैं सैं दोनों जणे। ये तो ठीक सै। और मेरी माँ? तेरी माँ भी ठीक सै भाई। पपीता चीरया था, वो कल भाई ले आया था, खा ले गया। हाँ, मेरी माँ की तो भी आसंग ना रहंदी। ना, वा भी ठीक सै भाई। ठीक सै के भी? वो डॉक्टर नै बोला दवाई लंबी चलेंगी। क्या ही लंबी चलेंगी भाई? मन्नै के बेरा, डॉक्टर नै कह्या था, डॉक्टर तै बात हुई थी। भाई, वो पैसे बांट के मारे करां सां, और मैं नाट नूट गया उसनै। हांडा फेरी करूं सूं भाई। ठीक सै, के पैसे लगाणे जरूरी सैं घणे। देख लियो, ज्यादा दिक्कत ना हो जाए कदे पाछे। अरे तो के तू दूर सै, दिक्कत हो तो बेटा तन्नै बता दूंगा मैं। ठीक सै, बता दियो कदे हिचकिचा जाओ खामखां ए। ना, ना, ठीक सै बेटा, बता दूंगा तन्नै। और तेरा ध्यान राखी बेटा, ठीक सै? ठीक सै, मारूं चक्कर, देखां 5-4 दिन में जे टाइम लग गया तो। हाँ, ठीक सै बेटा, आ जाइए। ठीक है। ठीक। चलो, सेवा पाणी तो ठीक हो रही है। ये बेरा नी कोड बा होगा। बैठे रहो। ठीक है, एक मिनट। हाँ भाभी। कौन था ये छोरा? कौन था? कोई ना था, फ्रेंड है। फ्रेंड है? भाभी, किसी बात करै, फ्रेंड था मेरा। तेरा फ्रेंड था? उरै आ। नू बता, तू उड़ै पढ़ण जावै सै, के करण जावै सै? क्यों म्हारी नाक कटवाण पर लाग रही है तू? अरे देख, इन लटूरां नै बांध भी लिया कर। अरे तेरे लत्ते पहरण के सी है? भाभी, के कमी है? मैं सही तो हूँ मैं। सही है तू? और क्या है तन्नै, सही है तू? कितना सही है तू? इसा के कर दिया भाभी? मैं नू कहूँ, जुबान ना लड़ाया कर तू। भाभी, इसा के कर दिया मन्नै? इतनी ठाडू ठाडू के बोलै है? अभी मैं बताऊंगी के कर दिया तन्नै। नू बता, तू उड़ै पढ़ण गई थी, तेरी कॉपी किताब कड़ै सै? हैं? दे आई होगी वो भी किसी नै। असाइनमेंट थी भाभी, कॉपी किताब का के करूंगी? अरे तो देबी किन्नै तो होगी, पढ़ण जावै सै नू, अरे फैशन करके किसनै दिखावै तू? भाभी, किसनै दिखाऊंगी, असाइनमेंट थी, मैं दे आई स्कूल में। तो ढंग तै चली जाया करै, इन लटूरां नै खिंडा के तू क्यां नै दिखाणा चाहवै? क्यों म्हारे घर की इज्जत खराब करण पै लाग रही है तू? एक तो तेरे माँ बाप ना टिकण देते, ऊपर तै तू भी इसी होगी। भाभी, इसी बात क्यों करया करै तू? अच्छा, बात भी मैं ही करूँ हूँ। ठीक है भाभी, आगे तै ना छोड़ूं खुले, जिस तरह कहोगी रह लूंगी उस तरह ही। बस तो, इसे में भलाई है तेरी, मान जा। और सूट सलवार पहर लिया कर, नहीं आग लगा दूंगी इन कपड़े कै। ठीक है भाभी। ठीक है भाभी। जाऊं? चली जा। मुँह काला करवा के छोड़ेगी म्हारा। शर्म ही कोनी आंदी। पढ़ण जावै है ना, के करण जावै है? अरे बेटा, एक लंबा नशा हो रहा था। बाबू। रविंद्र। अरे मेरे ऊपर कड़ा पड़ेगा, मैं तो पहले ही बीमार सूं बेटा, मारेगा के? क्या बीमार हो तुम? कई दिन हो गया रे। हैं? पूछै सै तू। ये पूछूं? बस दारू पी ले सै, और दूसरा काम सै कोनी। तो फिर क्या हुआ? तू पी ले, तेरे जीएसटी कटै, पीवै जद। अरे तू पीवै सै, घर में यो है घणा सै भाई। अच्छा। मैं कड़ पी लूंगा। क्यों? इसी बात ना है बाबू, यार तो पीऊंगे। अरे नहीं तो खेत में नहीं गया तू? ओ गुआर बढ़ जाएगा अपना, बाड़ी बढ़ जाएगी और वो बाजरा उखाड़े बाजेगा। तन्नै कद तै टेंशन होण लागी खेतां की, हैं? आ गया मूत पी के नै। मन्नै पीण खातर खर्चा चाहिए बाबू, खेती करा जिब तो आंदा होगा। बेटा हिम्मत कोन्या, दवाई चाल रही सै, फिर चले जाऊंगा, हिम्मत बनेगी जी। अच्छा, जे तेरे आसंग नहीं हुआ ना तो सुत्ता पवार, निवाड़ गड्या कोन पवार, बैठा तो वाड़े। बिन सारा कुणबा नै तो छाती भर ली कती। अरे कड़ बळण लागी लेटी लेटी। हाँ। बाबू। इब्बे उठ्या सूं, हाँ बेटी। किमे आग ना लाग रही तेरे, मेरी बात सुन ले कान खोल के ना, इसनै तो छोड़। क्यों, मन्नै क्यों छोड़ा? चुप रह। मैं बाबू के करूँ बात, बात। हाँ बाबू, तेरे तो रहूंगा मैं। तू मर जाएगा मेरा हाथ, चुपचाप बैठा रह। बाबू, तेरी छोरी नै समझा ले, वा चालण लागी सै गैर। उसकी पढ़ाई छुड़वा दे, घर में बैठा ले, ना तो पीले हाथ करके भेज दे उसनै। ब्याह चालै? कौण सा आला है? मन्ने के बेरा, तेरी भाण नए नए यार बनाती फिरै। के कहण लाग रही है तू? होश में तो है? होश में हूँ मैं तो, थम होश में आ जाओ, संभाल लो उसने। चलो बढ़िया है, किसी टिंगर गेली भाज जाएगी ना, 5-10 लाख रुपए खर्चा बच जाएगा, वो मेरे पीण का काम आ जाएंगे रुपये। अरे हे भगवान। खा लिए इनने तो। अरे भाण का बात बोल। तन्ने इस दारू बिना कोनी सरै बेटा। ना माँ। गल जागा भीतर तो, मर जागा। बढ़िया, मर जागा तो चेड़ा कटेगा इसका। मैं माँ बाप बिना रह सकूँ हूँ, दारू बिना नहीं भाई माँ। ये बात तो बेरा है बेटा, म्हारे बिना रह सकै। रहने लाग रहा, तन्ने म्हारी कड़े जरूरत है, ना तन्ने जरूरत ना तेरी बहू ने। या दारू खाण ने कोन देती तन्ने। के बात माँ? जरूरत किस तरह कोनी? अरे काम कौन करेगा घर का, जे थारी जरूरत नहीं होगी तो? होश में के बोलण लाग रहा है तू? मन में जो, मुंह में वो बकण लाग रहा है। गला बैठ गया मेरा। अरे, बैठ गया। मतलब कि थारी जरूरत सै अड़ै, काम करो अपना आराम तै और टिक्कड़ खाओ, समझ गए? टिक्कड़ कित्ते खाओगे? बनाओगी जब खाओगी ना, सवेरे तो मैं ही भूखी मरण लाग रही हूँ। हाय माँ, तेरा बेटा भूखा, तो रोटी ना बनाई आज? के चाहे, मर मरा जाऊं के मैं? अरे बेटा, मेरे पै के रोटी पुआं। ओ, मिखाल तो। खाई कतरो जावे तेरे ते? जब तो दो दो तीन तीन टिक्कड़ ठूस ले है। ए बेटी, के खाण ने पड़्या सै? एक डेढ़ टिकड़ा मसां खाया जा सै, भाभी तू सूखे टिकड़े दे सै झाड़ ने दांद ने। क्यों सारी हाण कोस्या करे, कदे राजी बोल पड़्या कर। अच्छा माँ, थारे खातर गूंद घलवा दे फिर। गूंद ना। बढ़िया है। गरम गरम कचौरी बना के देऊंगी ना, वे खावेगी। अरे बेटा, कोन्या हमने गूंद की जरूरत। यो टिकड़ा दियो हो ना, भतेरा सै। मन्ने देख लिया ढंग, थारी नीत में फर्क आ रहा है, तुम काम करके राजी नहीं हो। अरे बेटा, बड़े आदमी घर का ताला होया करें, हैं, कित्ते तो यहाँ ढाओ सो, तुमने घर खुला पा दिया सै, वो म्हारे कारण ने। इसे ताले की हमने जरूरत कोन्या। अर मैं न्यू कहूँ ना, घेर में पटक दे, एड़े मैंने सुहावै कोनी। तो आड़े के करो तमे? तमे जड़ै सुहावै करो उड़ै जाओ, उड़ै रहो। बेटा, यो बड़ा मुश्किल तै ढूंढ बनाया था हमने, अर म्हारा घर कोन्या तो यो किसका घर सै? फिर एहसान कर दे, ढूंढ बना दिया तो। सब माँ बाप करें अपने बालकां खातर। वो बाड़ा भी किसका है? किसका हो? बाड़े में बेटा तुम रह ल्यो ना एक दिन। क्या बोली माँ? उड़ै ना पंखा ना लाइट। तामी के हो, 5-4 साल के हो, हमने जीणा 70 साल और, हैं? तम मर मरा जाओगे तो क्या फर्क पड़ेगा? बेटा मच्छर खावैं सैं उड़ै हमने। अच्छा। अरे, खड़े हो ले अड़े तै। इननै के बेरा, मच्छर खाएंगे कि ना खाएंगे? खड़े हो। ए, बुढ़ा, खड़े हो। अरे बेटा, वो क्या कर रहा है? क्या कर रहा है? अरे, और तुम्हारी खड़े हो। अरे मेरी आसंग खोल बेटा। आसंग कौन है? इनका धक्के मार दूं ना, निकल। अरे चल ना, अरे बेटा, अरे कृपा ले, उसके बाद फिर चल। उसके बाद तो इसी इसी औलाद होया करे के। तू कौन सी बनी सी माँ के नाम है? बाबू सर। दतरा मना करे, निकल जा। हाँ। अरे गाल में सुनाओ जा। तुमने। बाबू, जा, लाग तू तो बता दिया, इस घर में बता दिया था। सुन, तू घेर में नहीं जाएगा माँ, तू जा, तू जा खेत में, पानी लाणा उड़ै। बेटा, पानी। आगे तो ले, जूतड़े बाहर पैर ले। चाल, चाल, कोन टिकण दे। कोन टिकण दे? इसी औलाद किसे को ना हो तो ठीक सै। के बैगड़ा है बाबू? उसकी बेटी नाक कटवाओगी म्हारा, उसने भी काढ ना इस घर तै। वो कड़ै है, चाहे उसको चार थप्पड़ मारो, फिर वो और उसने भी घेर में। हाँ। चल वो अपना खर्चा बचाओगी। तू चल है ना। चल ना। कड़ै की तैयारी करे सै? के ये कपड़े धरे सैं, प्रेस ना होई सैं इनकै इबे। तो प्रेस कर लेंदी, के करे खाली बैठी तू? लाइट चली गई आज, बेरा ना क्यूकर काट ली लाइट, नहीं तो गेरे तो प्रेस खातर थे। अच्छा, एक बात बता, तेरा ध्यान कड़ै रहे आजकल? कड़ै रहे है? हाँ। बताओ। ये देखिए हाथ। वो मैं झाड़ू पोछा करूँ ना, कई बार हो जा हाँ चूड़ी। इब रोज की रोज इतना खर्चा भी कोनी करा जाता, वो भी बाहर रहा है, 70 ढाल के खर्चे देखने पड़े। जा म्हारे मकान ना धोखा ना, फिर बदल लूंगी। थारे खातर कमाऊं सूं, और मन्ने बाहर ना गेर के आना के मैं। तो कोई बात ना, काम निपटा के ना, नहा धो के ना, अर बढ़िया ढाला तैयार हो जाएंगी। अच्छा, मैं न्यू कहूँ था। के कहो थे? घर ना चलां 5-4 दिन? चलो। बाबू तै बात हुई थी, न्यू था आसंग कोन्या। हाँ, तो फिर चलो, हो के बात होगी? और उनका ख्याल हम ना रखेंगे तो कौन रखेगा? न्यू तो रविंदर सै, वो कहता भाई देखभाल करे सै, फिर मन्ने किमे डाउट लागे सै बाबू को, बदलाव था। देखभाल का तो देखो, इसी बात सै, बदलाव तो आप ही आ जाएगा। इब हम तो बाहर रहण लाग गए, वही बात है, दाब उस पर सै कोनी। अर रविंद्र के सुभाव का तमने बेरा ए है। सुभाव का तो बेरा सै। बस तो। फिर गाम में तो उड़ती उड़ती और खबर भी तो आण लागी मेरे धोरै। के? दारू पीण लग गया। रविंद्र? हाँ। अच्छा, चलो तो फिर सांझ ने चाल पड़ांगे। सांझ ने नहीं, सुबेरे लिकड़ ल्यांगे। हाँ, देख लियो, सुबेरे चाल पड़ियो। या तो बात थमने इसी बता दी, कदे हाथ तो ना लाया करता फिर वो? या बात मैं सोचण लाग रहा हूँ, कदे हाथ भी ना लगाया उसने दारू के। इब गाम वाले नू कह बोले पी के लोटे सै गलियां में, कुत्ते मुंह चाटे सै। इसा कद तो हो गया, उन्ने एक बार भी नू ना सोची। तू क्या, असल में तो इसकी संगत इसी है, बैठना उठना भी तो यार दोस्त इसे ही हैं इसके। अरे फिर बाबू तै बात हुई, बाबू ने भी ना बताई। अब रविंद्र दारू पीण लग गया, नू बोला ठीक ठाक सै भाई, राजी खुशी। बाबू बतावेगा, अक वो नू सोचेगा अक ले उसने बता द्यूं, बाहर तो रवे है, थोड़ी सी और टेंशन हो जाएंगी। तमने थारे काम की थोड़ी टेंशन हो जाए के? टेंशन तो रहे ही सै। फिर, और माँ? माँ भी ठीक सै, ये तो बात सांस वाली बीमारी दब रही सै। चलो, टाइम पे दवाई तो ल्या देता होगा वो। कहो तो था बाबू भाई, ल्या दे है दवाई टाइम पर, ले जाए डॉक्टर के। ये बस जी तो मेरा भी कोनी। मेरा भी जी ना मानता, नू करां, तड़के चाल पड़ां हां। अर ऊं भी तमने भी एक दो दिन का रेस्ट ले राख्या है, के करेंगे आड़े अकेले पड़े? कम से कम परिवार में के मैं जाके बोल बतला के तो आवेंगे, उनकी राजी खुशी पूछ लेंगे। हाँ, या बात भी ठीक सै। घर ने चाल पड़ां, फिर थारे घर ने चाल पड़ांगे। मम्मी का कई बार फोन आ लिया, अक निशा ने भेजो कोन जमा ए, इसे जाके बैठे बाहर थम तो। मेरे धोरे भी आ लिया फोन तो, मैं तो कह दी हूँ, काम लाग रही हूँ, टाइम कोनी। वाए बात सै, गृहस्थी में बड़े पीछे कौन सी बेटी ने टाइम लाग जा है। सासरा संभालना औखा हो जा सै, पीहर की तो बात न्यारी। हाँ, या तो सही, कमाऊ घणी रहेगी ना तू। तो फिर इब दो दो घर हो गए मेरे, और तीसरा पीहर, इब इस घर ने संभालूं, अक माँ बाबू वाले घर ने संभालूं? हेलो, पीहर वाला ने भूल जा, वो तेरा घर ना है बे। ले, मैं तो भूले बैठी हूँ, आपने याद दवाई है, घर ने भी चालना है, तेरी माँ के फोन आ लिए। मीठा तो नहीं खा रही आज तू? ये माँ के तेरे ऊपर चक्कर काट रहा सारी। बेरा कोनी के। के बना असल में तो के नाम से झाड़ू पोछे में लाग गए होंगे जाले जूले, वो भी तो हो सके है। तू आराम भी कर लिया कर, तू नू भी देख लिया कर, तू एकला जी कोन्या, दो जी सो तम। तो कै दिन हो लिए घर की सफाई ढंग तै होए, ये जाले लाग रहे थे, वे तारे हैं, घर में जाले अच्छे ना होंदे। इब थम तो चले जाओ ऑफिस में। राम राम भाभी। राम राम देवर। कित प्लाट में जाए के? ना तो, मैं प्लाट में के करूँ, मैं तो सूट गेर कै आई हूँ मंजू कन। अच्छा, तू बड़े नए नए सूट पहन रहा है, के हाथ लाग रहा है? किमे हाथ कोनी लाग रहा, और कितना ही नए देख लिए तने, वे दो चार सूट पड़े हैं, इब गेर कै आई हूँ ना ये तो। आदमी दारू पीवे है, लुगाई मजे करण लाग रही है। तो अपने पीहर ते लेके आऊं सूं, और उसने पीण खातर तो मैं रुपये देऊं हूँ, वो पीवे। तो फिर भाभी तू राजी सै के वो दारू पीवे सै? तो राजी कोनी तो देवर के करूं, डेली डेली कलेश करूं के उसकी गैल? मानता तो कोनी अगला। तेरा लोग सै, जब वो तेरे पे हाथ ठा सके है, तू भी देही तोड़ सके उसकी। हाँ, तू तो नू ही चाहे मैं उसका सिर फोड़ दूं ना, फिर तने क्या मिल जाएगा? भाभी, मैं या बात ना कहता, मेरे माँ और बाबू ने ना कम से कम 200 बार कह ली, अक देही तोड़े उसकी। पर मैं कहा, के देही तोड़ दूं? लुगाइयां बरगा नू सै, और नू कह देंगे, अक हाथ ठा दिया। चल छोड़ उस बात ने तो, नू बता तू के कहवे था? मैं तो किमे कोनी कहूँ था भाभी, बस तू मिल गई, राम राम कर ली, थारा घर ना अंधेरे तो टोटे हो रहे हैं। क्यों, घर में कौन सा हमने कुत्ता पाल रखा जो तने काट लेगा? कुत्ता तो फालतू सै थारा घर में। के बात है? के बात के होती है, जो कहण लाग रहा, साची तो कहूँ हूँ। मन्ने तो किमे साची बात लागती कोना। और तू उस चाची हेमलता के कह्या में चालता हो, जब किमे मन्ने कहता हो। तो हेमलता तो मेरी माँ सै। हाँ, तो मन्ने बेरा सै तेरी माँ सै, मेरी तो चाची लगती होगी। थारा बारा भी इतना सोचा सै, अक के ना उस बहू का घर बस जाएगा, उसने समझाया नू, है, और तू बेरा सै मैंने कितनी सोचा सै, सुनूं गाल में के के कहती हांडे मेरे बारा में। देख, किसी बात कहने लाग रही है। सही कहूँ हूँ, जो सुनूं वो बताऊँ मैं तो। जद तो मैंने थारे घर जाना छोड़ रखा है। और जिब्बे हम थारा घर कोनी आंदे। बढ़िया ना हो तो दूर की राम राम। क्योंकि भाभी वो कहा करे, देख, करा थारी भलाई है, इतना हम बुरे लागा। के भलाई कर दी थमने? के करया है थमने म्हारी खातर, बताइए? और अच्छा सोचण लाग थारा बारा में, हाँ। उल्टी मेरे इतना अच्छा ना सोच्या करे। कदे खुद के बारे में भी सोच लिया करो, म्हारे बारे में सोचो। मैं नू सोचूं हूँ अक तेरे उसने सिलाई तो महंगी नहीं लगा दी मंजू ने। वो मेरी हेडेक है, मैं अपना आप देख लूंगी। देख ले फिर, मन्ने के कहा सै, और जा भाभी कर ले काम अपना, लेकर ही माथा मारण आया भी तू ही था, मैं कौन सी तने अपना घर आ जाऊं था। बेवड़ा, तने पीण खातर चाहिए, घर का काम कौन करेगा? कर ले ना। पीण का कसूता काम हो रहा है भाई, मुंह ठा के चाल पड़ो थम, शर्म सै कोन्या थारे? के होता मैं? बेटा, म्हारा घर सै, आवां तो गे घर में। घर कोन्या थारा, वो घर म्हारा है, कर समझावां? मन्ने नू लागे ना, घेर में लगा के गलती करके मैं घर दे निकाल दिया। माँ, शर्म आवे थोड़ी बहुत। ए, पहले आज तन्ने कहूँ हूँ मैं। कुत्ते। जमाए बेच खाई रे। चाची। मुंह ना बड़ा बंदर की तरियां। हमारे घर का मामला था, हमने क्या लेना देना इसमें? बताऊं कितना घर है? बताऊं कितना घर है? देखो रे भाई, तो दो चार और कर दे। डटी जा, डटी जा। आगे ना। बेशरम। आए। के इतनी छूट दे दी तेरे तै, तन्नू। तू तमाशे करेगी के? मैं तो घर ने संभालने लग रहा हूँ, तेरा भरोसा छोड़ के गया था यो घर में। अब ठीक से घर सही है। अरे घर तो सही है। और ये घर के, ये बूढ़ा बूढ़ी रे, इनकी क्या ब्रांड में टिक रखे तने? तो एक काम का हाथों को लगाम देने की धोक मारो आड़े। अरे, ये काम करेंगे। और कौन करेगा? ना, ये करेंगे, तो सब करेंगे। ये काम करेंगे। शर्म तो कोनी आती थोड़ी बहुत। भाई। के भाई? हाथ ना ठा सही को। के भाई? ना बोलिए। बोले। बेटा। गांड इसका काट दे। ये डोगा ले ले और इसकी खाल काट दे। हाँ, बोले। टूट जाएगा, छोड़ दे। टूटने दे। ये तो बहुत पहले मार देने चाहिए थे तेरे। तू छोड़ के ना गया था ना, अब तू इनकी बिरान माटी करिए। बिरान माटी। मैं छोड़ के गया था, तू इनकी सेवा करिए। बोलेगी रे। सेवा करया करते, करवाई कौन सेवा? कौन सी सेवा? चौधरी का फार्म भर दी ना। कौन सी सेवा करया करता? रे इनका तो चौधर करण का हक बने सै, और तू तो बेटा है, कम से कम बेटे वाला एक फर्ज तो निभा दे कम से कम। अरे अब बूढ़ी लुगाई, हैं? अरे तेरा जवान बाण, तेरा बूढ़ा बाप, अरे तम इन्हें बाहर बगा बगा के मारो हो। शर्मा लो, अगर तुम कट्टे बोण लाग रहे हो तुम। कितनी निकाले। बाबू, तेरी मेरी बात हुई थी, तने मेरे जद भी ना बताई। अरे के बताओगा? रविंद्र मार के नू कराना है। वो ना बताओ भाई, ना तने। ये तो कह, ये तो फोन ना करे, इस तरह तो हो रहा है। सुधर जाएगा, सुधर जाएगा। बाबू। मन्ने के दे रहा हो? ये नू ना सुधरे, लाटा के भूत सै, बातें ते ना माने। ए चंडाल चौकड़ी, थोड़ी सी भी शर्म ना आई के? हैं? तू इन बुढ़ापे में इनकी दुर्गति करन लाग रही, कम से कम नू शर्मा ले, तेरे सासू सुसरे सैं ये। ए बेटी, तो मन्ने के कहा है इनका? के कहा है? कसर के छोड़ दी तने? या तो सदा सड़ जाओ। छेड़ी, नू ना माने। प्रसाद देनी पड़ेगी। ले रखी है प्रसाद। इसके ऊपर हाथ ठा के मैं अपना हाथ गंदा ना करूं। इस तरह धक्के मार दो इनके, निकल जाएंगे ये। इन्हें बेरा लागे क्यूकर माँ बाप का धक्के मारा करे। हम कित जावांगे? जड़े ये जावे। समझ गया? मैं न्यू सोचता हूँ। घर के मालिक सर मालिक नहीं सही। दारू पीने का ठीक है यार। किसने सिखाई है? किसने सिखाई है मैडम ने? ये सुधी छिपकली है। ओए! भाई, यार दोस्तां बैठ के पीने लगे, पर थोड़ी थोड़ी पिया करता है। तने ये दारू वाली लत सीखी यार दोस्तां बैठ के, कमाने की लत ना सीखी। एक बार भी तेरा फोन करके नू ना कही, भाई, मैं तेरे थोड़ा काम लाग जाऊंगा। हैं? जरूरी तो कोनी काम करना, हैं? काम करते हैं नहीं तो जोर पड़े ना। बाहर बैठे उसका मतलब यो कोन्या कि मैं कमा कमा तेरा दे जाऊंगा, तो फूक उड़ाए जाइए। हाँ, तो इसमें क्या जरूरत पड़ेगी कमाने की? रुपये तो महीने में, टू महीने आने लाग रहे हैं ना। हाथ ना लावे इसका। और बेटी, मैं तो एक बात मानू हूँ, कते इन्हें घर तै बाहर काढ दो, वरना तो बेटी अपने सासू ससुरे ने अपनी गेल्या ले जाओ। क्यों इनकी बेचारा की बिरान माटी करवा रखी है? हमारे रही हो, हमारे रही हो। इन हम ले मैं ले जाऊंगा। ना। ठीक सै। खुल के रह लिए। भेजूंगा मैं। पसारिए खोपा आंगन में। पसर पसर के। हाँ। कमाइए खाइए। इब तो तनु भी सोचा थे कि इनकी जमीन जायदाद बोलेगा, अपना खा लेगा। यो डोगा इसने पकड़ रखा है ना, यो को दिन में डोगा तू भी पकड़ेगा। फिर तेरे तै आगे बूझूंगी, जिंती रही तै। अभी बता, मेरा बालक तेरी किसी की सेवा करण लाग रही है। माफ कर दे, गलती होगी माता। माफ तू हमने छोड़ के ना जावे। बस गोली चला दो, बंदूक चला दो, फिर मदद करो। हाँ, गलती होगी। माफ, माफ, समझा तो। माफ करता। तेरे समझाऊं था ना गली में भी। अरे छोरा मान जा, मैं बुढ़ा भूल गए रे वह दिन। अरे जिस दिन थम पैदा करे, उस दिन दूसरा जन्म लिया था इसने। आ पालना में सोंदी और थमने छाती पे गेरे राखती, कदे मेरे बेटे के ठंड लाग जा, यो बीमार हो जा। और जिस दिन इसने सहारे का टाइम आया, अक आज हमने सहारे की जरूरत है, तो तू धक्के मारना क्या रे इनके? दवाइयां ताईं के पैसे नहीं तेरे अरे बहू तो बेकार हो जाया करे, पर अपना बालक बेकार ना होया करे, ठीक है? माँ, माँ, छोड़ के ना जाइए माँ। बाबू। बस पूरी सेवा करूंगा तेरी माँ, मान जा माँ। सेवा तो तमने कर ली। मेरे धोरे रखूंगा तेरा, अरे ना छोड़ जाऊं, कसाई धोरे। अरे हाँ, एक बात और सुन ले, कागज तेरे का मैं बनवाऊंगा तेरे बेदखल के। भाई, बेदखल कर दिया तो। हाँ। क्यों? शर्म आवे है, डर लाग गया, धक्के लागते आ ना। न्यू लागे है कि न्यू ना सोची थी या कि भी ये इनने धक्के मारे है तो ये कड़े जावे, सोची कोन्या। बस, बस, इनते की मेरा कहना है। चलो। ले जा भाई, ले जा इनने। रिश्तेदारी में कम बेइज्जती हो जाएगी मेरी, मान लो मेरी। ईब तो, ईब तो घणी इज्जत हो रही थी। बाबू, चल माँ। चल, चल। तेरी पूरी मर गया था बाबू तेरे खातर। नरसिंह भाई, तने बढ़िया काम कर दिया, छोरा बुला के बस एक बार, एक बार कह दे बस। एक बार कह दे। इब उरे डोलियां में टक्कर मार मार कर रोइयो, याद करियो उस माँ बाप ने। जिंदगी में सब के मिलेगा, कभी माँ का प्यार नहीं मिलेगा। और जिस बालक ने माँ का प्यार नहीं मिला ना, थू है इसी जिंदगी पे। मैं तो न्यू कहूँ, असली बेटा हो ना तो किते गोली गाली खा के मर जा, पहले तेरी यह सजा है। तन्ने यो ढूंढना चाहिए था ना, या जमीन जायदाद चाहिए थी। याद रखिए ना बता। डूब के मर जा। आजा। तो मेरे माँ बाप की चाहिए बस मैंने। बस गए बेटा, के मेरा कौन सा में मिलेंगे। रो ले दोनों, अपने अगले पास ले आना।